जिते भी वेंदा असांखे ख़बर पइजी वेंदी। हिनमहिल तव्हां वापसि हलो, राति उते हली छापो हणंदासीं। ठीकु आहे? मां चवां थो गाॾी हिन तरफ़ लाड़। ॾिसो मूंखे हिन तरफ़ चयल आहे। असांजे सिर मथां मौत लामारा ॾेई रहियो आहे। जेकॾहिं तूं पंहिंजो ख़ैरु घुरी थो त जीअं मां चवां तीअं कर। हिन लाइ छा पियो करीं? कंहिं मथां असां भरवसो नथा करे सघूं। हली थो या कए पूरो? हला थो हला। तव्हांखे ख़बर न आहे मां वॾो खूनी माज़ू आहियां। खूनी माज़ू कुत्ते कंदो मां कुत्ते। बचाए ॻाल्हि ॿुध। मैं खना जिद को छोड़ न त खल पुठी ते न हो सयो धरते। अरे तूं मुझी ताको थी वई बस कर त पूरो न कयां। मां वॾो खूनी माज़ू आहियां। खूनी बचाया इज्जत इन में थी त इहो हथियार असांखे ॾे। अरे तायो तूं ताको नथी एतिरी गुदियूं कजी मां त न तो मुझी चुप कर दे बीता है ना बंदूक। बचाया ॾिसो जिद छॾ। अरे तूं हल वञी चायूं खपाए। बंदो आयो आहे खूनी माज़ू खे पक सां। अरे ॾिसो छा था? मां तो चवां अॻिते वधी विझोसि धूड़ मथे में। तूं विच ते टपो न दे। तूं मूंसां वेझ न पा। खूनी माण्हू सां वेझ पाए सुभाणे तूं किथे रहंदे? ॿुधा किथे रहंदे? अरे हाणे बस कर ख़बर आहे मूंखे जेतिरो तूं ठाहू को आहीं। तो ॾिसो पोइते हथो छुटी पवंदो मज़ी पवंदो। तव्हां ईअं न मुझंदो कयां भला नाज़े हेद थी खून इन भागो मारे तो पियो। हथ पोते असां वॾा खूनी माज़ू वसी असांखे था पक हा वे पियो ख़बर वे चवंदो मज़ी पवंदो माता तो मज़ी पवंदो। छाते गोल कयो तो हा न सदाई मूंखां गरम थी रहियो आहे वारिस खान। अॼु जे हिन जे करे गरम थियो आहे त का वॾी ॻाल्हि कोन्हे। मूंखे ख़बर आहे त तूं कॾहिं बि मूंसां सची न कंदे, पर तूं बि इहो बि ॼाणी थो त इहे छोरा वाखान खां बची कोन सघंदा। फिलहाल त तुंहिंजी पहुच खां तमामु परे निकिरी चुका आहे। अञा तुंहिंजा हथ एतिरा ड्रिगा न आहिनि थिया जो तूं उन्हनि छोरनि खे वारिस खान खां लिकाए सघीं। सुरब मुंहिंजी दुश्मनी तोखे ॾाढी ॾुखी पवंदी। धमकी न हाकिम खान, धमकी न। तव्हां असांजा महिमान आहियो, महिमान थी रहो। असां पाण में पिया ॻाल्हायूं, विच में तव्हांजी ॻाल्हाइण जी का बि ज़रूरत न आहे। सौरभ होश में रही ॻाल्हाए। तुंहिंजा ॿ लफ़्ज़ मां बर्दाश्त करे वेंदुसि, पर हाकिम खान खे हिकु लफ़्ज़ बि ॻाल्हाए न त मूंखां वधीक बुरो तोखे को बि नज़र न ईंदो। मां न चवंदुसि त तूं मूं लाइ केतिरो बुरो आहीं। बस सौरभ बस। हिन खां अॻु जो मां आपे मां निकिरी वञा मूंखे ॿुधाए त तूं विच मां निकिरंदे या न। कॾहिं बि न वारिस खान, कॾहिं बि न। मूंखे ख़बर हुई त तूं पंहिंजे ज़िद तां न लहंदे, इन जे करे तुंहिंजी आजां लाइ वॾा जा माण्हू घुराए छॾिया आहिनि। अरे कुछ याद रख जा तो खुद ही मासूस पे तावा मां तो के मन जी जरूर दी तुम पर एक चक्कर से कोई तो आजाद जा वो तो जो खून कर दे मां पे वतन आ लियो तुम। अरे रे बस कर इतना अच्छा होता नहीं तो देवी ना पुट का उधर दे हल दे तू अरे खूनी मासूस के दाबो दे दी हथ चवस त कुछ न कया। अरे गाल बुझ नहीं हथ खोले ना क्या करे सी उधर दे तो जो दी
तुझा भाग बलान मच्छी में उधर से अरे रे तू मेरे को क्या मुझे नहीं उधर से हंद से मां मुझे के कदे ना आया मुझे दो गुंदरा अरे ते गाल बुझ यो गुंदरा गुंदरा नाक ते खल न ला छोड़ी उधर से अबे यार केतो ताऊ को नथी मां अब तो कूदी माजवा गेदर त मथे से चली वे न तो कुत्तु कनो मैं कुत्तु अरे रे मौला बशकू दाबा सब उधर से ऐसा आगे ना बनाओ ये कुत्तु तो बिया दो कुत्तु तो इनके जो आता करे तो मां फंस जाएगा अरे रे छोरा हिनमल चढ़ी नमाज पढ़ने ओ देखा असुगवादी फजदवादी मगदवादी सोमदी आदि इनमल कैसी हुई मुझे देखा हुई मुझे पति था सवाब करते था फजर जी नमाज हिन वक्त देखा सिलसिला दवादी के चाचा मगरिब ऐसा का पूछे कि मगरब ना वो पति तो अशा वारी नमाज खां पोइ मगरिब वारी नमाज पढ़ी थी इशा को ओ गरीब मिसकीन माण्हू देशनि वठो फासी रहूं ज़ाबत मुंहिंजो बिलो कर बिलो नथी करी त सिलो कर मिले कुझु कर बोलू जी वॾा बाबा बाबा ने हथ खोल तो छोरो किथे ओता कबे किन न करे हेॾे इहो छा सीधे कर लुकाई बैठी असां वटि अखू दीमाग हीअं अलाए जो ओता करे से गुंदरा यादि न किदा अरे रे कॾहिं मां चवां थो ॾिया ये तो छॾियो ॾिसंदा जो पातो तो जे मुंहं में वञा हरी क्या उधर से
मुझसा मिलवो फिर यार मुझे प्यारा मारा छदे मुझसा मिलवो फिर यार मुझे प्यार तू तो निहारी आशिक मारी तू तो निहारी आशिक मारी पाए कैरी का जलवो फिर यार मुझे प्यारा मारा छदे मुझसा मिलवो फिर यार मुझे प्यार कुंडड़ा वंग विझलता तुझा कारा कुंडड़ा वंग विझलता पोके आशिक डंक जी पवल था पोके आशिक डंक जी पवल था पोके आशिक डंक जी पवल कलवो फिर यार मुझे प्यारा मारा छदे मुझसा मिलवो फिर यार मुझे प्यार तू तो निहारी आशिक मारी तू तो निहारी आशिक मारी पाए कारी का जलवो फिर यार मुझे प्यारा मारा छदे मुझसा मिलवो फिर यार मुझे प्यारा मारे के विख भी अॻिते नथी हली सघां रल मुंहिंजी सलाह वठी न त अॼोकी राति हिते रही था पऊं सुबुह जो सिज उभरण खां पहिरियां निकिरी हलंदासीं सुबुह ताईं वारिस खान जा कुत्ता चारी तरफ़नि खां घेरे ईंदा पोइ हितां निकिरण ॾाढो माल थी वेंदो रचल ॾाढो माल थी वेंदो मां त हलण लाइ तयारु आहियां पर राणी त हिकु विख हलण लाइ तयारु न आहे जेकॾहिं सुवारी जो बंदोबस्तु थी वञे त बहितर आहे सवारीअ जो बंदोबस्तु कीअं सवारी जो छा सुवारी मिली वेंदी हा रखियल वारिस खान वारनि जो जंहिं तरफ़ ख़्यालु हूंदो असां हुनजे ॿिए तरफ़ निकिरी था हलूं सवारी मिली वेंदी ऐं हुन में सॼी राति आराम कंदासीं पोइ सुबुह जो जाथे पहुतासीं अच रखियल कुझु विखूं पोइ ते खणी था हलूं अचो जल्दी करियो अचो